छोड दिने आणि वेगळे वेगळे विषय, मार विषय म छोडरो कोनी भा, अनु मन वाटच। हा। आणि बोलतो जो। देव छज भा हनु जे कच, म जे को भा, म जो देव छेई केरो ओर ऊपर काईतरी मन बोलनी। म जे छेई करू छु, मार मुंडे माईती कोनी निकळीच भा, रामे सामू जावचो को रावणा सामू जावचो भा। हा। कुणसो भाग वटावचो भा। हाळू तम ज बोले, म्हणजे एर माई दिखाऊ तो देवे बद्दल बोले, ओर सारू म ऊ लाईन लेन पकडन बोलरो छु। मन को सेवालाल, केनी भजो मत, केनी पूजो मत, मन क्या केवाळो म देव छु करन को विये काई, वर आपण देव मानाचा राजा। वा। आपण सारू काई करगो करन, वो टाइमे राख वो एर माई पुरी कोनी कपाळेन, आज लकडी घालन बाळाचं तो उई राख वोर नामेती लगाडाचा। हमार सारू अतरा करन मेलगो करन वन भगवान मानाचा, देव मानानी। वन भगवान मानाचा, देव मानानी। तम देव देव पकडन करते हिंडरे छो। कोनी काई? तो मन केर छे की बा, तमेन म देवेर आणि भगवानेर उपमा केताळे रेगो। अब रामे लार जावचो का रावणा लार जावचो काई अर्जुन? हा। कोनी काई? कुणसो हिस्सो वटावचो? कुणसो हिस्सो वटावचो? वा। मनेम आवच को बोलो तो को हिस्सो वटावचो तो। हा। कोनी काई? कारण मन केर छे ज्यादा न बोलता, अब केर सामू जाऊ म ऊ तमेन केन दखाडू छु। सेवालाल मुंडे माय आयेनी काई को, आयेनी काई को। वा, वा। मनुवादी रामेन भूलेनी काई को। हा। बोल, बोल। ये सेवालाल मुंडे माय आयेनी काई को, आयेनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। तो प्यारे भाइयों, आपणे समाजेर माई के दिने कि युगे युगे इसवीसन पूर्वीती आपण राम राम करते आरे छा। वा, वा। इसवीसन पूर्वीती। कोनी काई? हा। आणि आपण आता हम रामेर नाम लाचा करन कतो जमे काई? हा, हा। हमार राम कुणसो वेतो वो रामेर हम नाम लेते आये। आणि वो दोहोन सुद्धा बदला नाके अर्जुन। वा, वा, वा। वो दोहोन सुद्धा मनुवादी बदला नाके, वो दोहोन केला, काई कच अर्जुन? काई? वो दोहा जो छेनी उंदूर। हा। वो दोहोन सुद्धा बदला नाकेला। वा रे वा। कोनी काई? हा। काई केला? काई? राम किसी को मारा नहीं, पापी नहीं है राम। वाह। आपोआप मरते कर कर के खोटे काम। हम केला। हा। आपोआप मरत करा खोटे काम करता। वा रे वा। पण वो दोहा हानू छेई राजा। हा। काई केवल राम किसी को मारते नहीं, सबके घट में राम। हा। राम किसी को मारते नहीं, सबके घट में राम, मरते आपोआप कर करके खोटे काम। हा। हे घटातला राम आहे, हे दशरथचा पोरग नाही। हा। कोनी काई? पण ये के दिने। वा रे वा। हा, राम किसी को मारा नहीं, पापी नहीं है राम, आपोआप मरते कर करके खोटे काम। आपोआप करन मरत तो शंभुक ऋषीन राम का जान मारो भा? वा, वा, वा। ही काय आध्यात्मिक कोनी बसारो म? हा। कोनी काई? हा। रामायण केरीच रामायण। हा। रामायण कतरा रामायण वाचोची तू? मग कमीत कमी ती 20 एक रामायण वाचली तो, 20 एक। हा। आजी दुसरी 20 एक आमेलीच। वरे माई काय निकळ सको? भगवान मानो रे बाबा, भगवान ईश्वर को जान बंदे, वही तेरा मालिक है। वा रे वा। कोनी काई? हा। ईश्वर को जान बंदे, वही तेरा मालिक है। हा। पण तम हम ईश्वर हमें काई करत हमारा भलो, वो ईश्वरेरो ज्ञान हमें दोनी। हा। कोनी काई? हा। वाचो, भागवत वाचन लगाडो, ज्ञानेश्वरी वाचन लगाडो, छज्जापुरून उच काम करे लगाडो। हा। लाग जाय एक नोकरी न। वा, वा, वा। कोनी काई? हा। अरे शिकाओ। काय अर्जुन? गुरु कोण लागच करो तो नी हो? हा। सेवाभाया केन गुरु किदो? सेवाभायार गुरु कोण छो बा? वनच मालम बा। पतून पूछनी आबा। कोनी काई? हा। कान फुक्या गुरु हम करेवाळ छेई। वा रे वा। कान फुक्या गुरु माई हमार कन काई छेई। हा। कोनी काई? करन मन केर छा। हा। रामेन जो देव मानो छो, मन वो टीका करन करेर छेई, पण भगवान छ। पण भगवान केरमाई छ, भगवान कुण छ, वरो वेगळो हिशोब छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। सेवालाल महाराजेन जो भगवान मानाचा, हा, कि वो हमारो काईतरी करगो केन वोन हम भगवान मानाचा। वा रे वा। कोनी काई? हा। पण ये बाकीर सगळं हमार सारू काई करगेच बा करन वोन हम देव माना। वा। देवेमा आणि भगवानेमा फरक छ प्यारे भाई। छ, छ, छ। कोनी काई? हा। सेवालाल मुंडे माया येनी काई को। ए मनुवादी रामेन भूलेनी काई को। सेवालाल मुंडे माया येनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। बहुजने सारू राम काई कीदो। वा भाई वा, भाई वा। संकटी दुनियान कन कोनी लीदो। बोल, बोल, बोल। ए समाजेरे ध्याने माया येनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। ए सेवालाल मुंडे माया येनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। कारण मनक्या छ के समाजे सारू काई करगे भा। हा। हम उंदुन भगवान माना। वा, वा, वा। ये देवच केते, देवेर उपमा तमेन के दिनो तो वच देवेर एक जात वेती आंगड्या। हा। कोनी काई? वा। इसवीसन पूर्वी, अरे 28 युग वेन चले गे, चारच युग मालम छ, कर्तायुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग। हा। येर आंगेर युग मालमच छेई। छेनी, छेनी। कोनी काई? हा, हा। तो पृथ्वीन कतरा वर्षेर छ, येर सुद्धा गणना वेगी। हा। पाणी कतरा छ, येर सुद्धा गणना वेगी। वा रे वा। कोनी काई? हा। तरी आज हम वो देव, देव, देव करते सारी पाणीम घाल दिने बा। कोनी काई? हा। करण केर छा। वा। सेवालाल मुंडे माया येनी काई को। ए मनुवादी रामेन भूलेनी काई को। सेवालाल मुंडे माया येनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। राम रावणेरी भिया कसे सारू लढाई। वा भाई वा। रामेन वनवास लक्ष्मण सोबते माई। हे बोल, बोल, बोल। कसेन कसेन को कळेनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। सेवालाल मुंडे माया येनी काई को। मनुवादी रामेन भूलेनी काई को। जाणन लो, जाणो, जाण दो, छाण दो, पचच माण दो भाई। राम रावणेरी कसे सारू लढाई वेती। हा। कोनी काई? रामेन वनवास लक्ष्मणेन सोबतेर माई। हा। कोनी काई? वा। अब रामेन वनवास लक्ष्मणेन बाईन जायेर काई गरज वेती वर? काई मतलब कोनी रा। एक भाई बीमार पडगो। हा। कोनी काई? वा, वा। अन दुसरो भाई डॉक्टरे कन लेगो। हा। कोनी काई? अब बीमार पडगो जेन इंजेक्शन देन लगाडो, डॉक्टर वही भाईन इंजेक्शन दिये का? हा, हा। जो बीमार छ जेन इंजेक्शन दिये नी। हाव नी। कोनी काई? जो बीमार छेई वन बी इंजेक्शन देन लगाड रे। वा रे वा। कोनी काई? हा। कारण आर्य आणि अनार्येर लढाई वेती। हा। म्हणजे देवे बद्दल दानव वेते, उंदूर सारू राज्य न ये चलाणू, इंदून न ये पळणू करताने वो आपणेन मारे। हा। राक्षस म्हणजेच रक्षक। दान करणारे लोक हमच दानव आणि इंदून वो देव लोक हमारो राज्य आय दिने कोनी। वा। कारण मग को माचळी रूप लेन आयन शंकासुरेन मारन वरो राज्य खोस लिदे। खोस लिदे। हा। बळीराजान वामन अवतारेमा मार लिदो विजयादशमीर दन। बरोबर? हा। आणि वरो राज्य नौखंड पुरपती वर ताबेम लेलदो। शाबास। वही इंदुरो देव। हा। कोनी काई? वा, वा, वा। काई वाटेच बा? 10 अवतारेमा 10 राज्याना खतम करनाके। हा। आणि आजी हम उंदूनच देव मानते हिंडरेचा। हा। भगवान मानो भगवान। हा। अरे सूर्य निकळच वर आधारेती आपण सेज काम कराचा। चोर आणि शाहू सारखाची. हा, हा. कोनी काई? वा. अरे एकलव्य अंगुठारो तोड लिदे भडा वो द्रोणाचार्य गुरु. वा. आदिवासी छोरार अंगठा तोड लिदे. काट लिदे अंगुठा. काट लिदे, धनुर्धारी न बणू के. हाव. कोनी काई? वा. हम तोडेवाळेर गाना गारेचा. हाव. हम तोडेवाळे सारू नाचरेचा. हाव. कोनी काई पण, वा, हमार सारू हम कोनी नाचरे. कोनी, कोनी. हा, हमार सारू हम कोनी शिकारे. हा, हा. कोनी काई? करन मन केरछा, सेवालाल मुंडे माया येनी काई को. हे मनुवादी रामेन भुलेनी काई को. सेवालाल मुंडे माया येनी काई को. मनुवादी रामेन भुलेनी काई को. हे रावण एकलो वेतो रामेना दुश्मन. हा, हा. कसेन बाळो रे सोनेर नगरीना. बोल, बोल, बोल. विभीषणेन रावण भाई वळखाणी आयनी काई को. मनुवादी रामेन भुलेनी काई को. सेवालाल मुंडे माया येनी काई को. मनुवादी रामेन भुलेनी काई को. हो, तांडेम एक जर दुश्मन रो तो सारी तांडेन आपणेन बाळतू आवच काई? हा, हा. कोनी काई? हाव. सारी तांडेन बाळतू आयनी. आयनी, आयनी. आणि दुसरे लबाड बोलबोलन, लबाड बोलबोलन वो वाली सुग्रीव भाईर बी लढाई लगाड दिनी, एकेन मार नाको, एकेन सोबत लेलदो। हाव। किष्किंधा नगरी माईती हनुमान सोबत लेलदो। वा। दिखाव जको केरो छु म रामायण माई। हाव। कोनी काई? मन वो देव बद्दल टीका करेर केई। पण आपणे समाजेन जो धुडेम घाले, जको। वोरे बद्दल म बोलरो छु। वा, वा। युट्यूबे पर जारोच भागत पट्ट तो दोन तो मद्दो ओर माई ई छे। हा। पण ये नाचन, गान, बळन, डावलो करन, वो बाई उंदरू ये बळन, वो से समाजेन माध्यम घालेवाळ ये महाराज लोक। हा। हमार समाजेन हमच दुश्मन वेरेचा, दुसर दुश्मन आपणेन कोई छे। छेनी, छेनी। हा, हम हनु कोनी केरे, हम तनु कोनी केरे, हनु जे आपण केरेचा, ये काई बरोबर छे। करन मन केच की देव, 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 देव करतानी आपण से समाजेन बिगडा नाके, बिगडा नाके। भगवान मानो, भगवान मानो, पण बाकीरेन आपणेन मारेर काई अधिकार छे। हा। कोनी काई? करन मन केर छा की आपणो समाज जो छ, आपण समाजेन आपण दुश्मन वेरेचा, समाजेन वेरेचा। तेर सारू करच मन केर छा, देव देव जर करते बेटर्या, तो आपण छच्या पर नोकरीन कोनी लाग। करन केर छा। हा। देव आयेनी, देव जलमेनी। हा, हा। देव आयेनी, देव जलमेनी, भगवान केनी धिकायेनी। हा। देव आयेनी, देव जलमेनी। हा, हा। भगवान केनी धिकायेनी। देव आयेनी, देव जलमेनी। भगवान केनी, भगवान केनी धिकायेनी। शाबास। भगवान केनी धिकायेनी। हा, भगवान केनी धिकायच काय आवे ताणी? ज्याना ज्याना जाई विचारी मत कोणीच सांगत नाही। वा, वा। तुकडोजी महाराज जान पूछो ठेसणे प्रिया, भगवान दिखायच काई, कोई केई नी। हा। हा, हा। करण के दिने संत, ज्याना ज्याना जाई विचारी मज कोणीच सांगत नाही। वा। तुकाराम महाराज गटलाम गो, गुहाम गो, केर केर माई जर दिटो पण वोन भगवान कोनी दिखायो। हा। मी ईश्वर पाहण्यासी गेलो आणि माझा मीच ईश्वर होऊनी ठेलो। हाव। कोनी काई? वा। महाराज माई छका लागो, भगवान मत छुबा। हाव। हानु करण के लागो। वा। आणि हम देवेर लार लागरे तर भगवानेन छोड देरेचा। हाव। हम भगवानेन छोड देरेचा। छोड देरेचा। करण केरचा। देव आयेनी, देव जलमेनी। भगवान केनी दिखायेनी। भगवान छेनी। बोल बुवा। अरे भगवानेन मरण जन्म छेनी। हा। देव आयेनी, देव जलमेनी। भगवान, भगवान केनी दिखायेनी। हा। भगवान, भगवान केनी दिखायेनी। कारण के महाराज एवढी आजो मैदानेर माई, एवढी मजो किचडेर माई। हा। कोनी काई? वा। कारण मन केर छ। काई केर छ? हा। भगवान जो छ देव कळगो, पण भगवान कळो कोनी। वा रे वा। कोनी काई? हा। दिकारे जेन देव केरे, भगवान छेनी। हा। भगवान छेई। छेई। कारण भगवान जर देखेरा, हा, तो वन लाईन वेगळी, जसे मॅट्रिक 12वी पास वेर बाद लाईन वेगळी वेगळी छ नी। हा, हा। वसे प्रकारे भगवानेन देखेर लाईन वेगळी छ। हा। ये संसारेर माई, ये असे विचारेर माई तोन भगवान कत कळच भडा। वा, वा। कोनी काई? हा। वन में जाके धुनी लगावे, वो भी कहे अल्लाह कहाँ है। हा। अरे भगवान देखे सारू भुंगळे मनक्या फरते हिंडरे, लोक वोनच देव छ केन पूजते हिंडरे। हा। देखो तुम भुंगळे देव। वा, वा, वा। वो भुंगळे मनक्या जा रे ते वोनच पूजन धोके लग जा रे। हा। वन में जाके धुनी लगावे, वो भी कहे अल्लाह कहाँ है। हा। वो भी केरे ते भगवान कत छ र बा। कोनी काई? कारण केर छ। हा। अरे कृष्णान देव केरे कृष्णा मरगो नी। हा। ये रामदेव केरे जल समाधी लेलदो नी। बोल बाबा। वोन भी भगवान केरे नी। देव आयेनी, देव जलमेनी। शाबास, शाबास। भगवान, भगवान केनी दिखायेनी। हा, हा। भगवान, भगवान केनी दिखायेनी। ये कृष्णान देव केरे कृष्णा तो मरगो नी। हा, हा। ये रामदेव केरे जल समाधी लेलदो नी। ये बोल बोल। वोन भी भगवान केरे नी। देव आयेनी, देव जलमेनी। हा, हा। भगवान, भगवान केनी दिखायेनी। भगवान, भगवान केनी दिखायेनी। भगवान मरेनी, भगवानेन चेंडी छेनी, भगवानेन हाडका छेनी। वा। पण असो भगवान मरेवाळो छ काई? छेनी। काटेती कटायेनी। हा। पाणीम डुबाडेती डुबेनी। डुबेनी। पण ये लोक तो मरगे हो। हा। अंगारेम बाळे तो बळेनी। कोनी काई? वा। बळच काई? हा, हा। पण ये लोक मरगे। हा। राम जल समाधी लेलदो, पाणीर माई जान मरगो। हा। बरोबर? मरगो। पण मरगो तो को देव वच काई हो? वेनी, वेनी। भगवान वच काई? हा। ये आजे केते हिंडरे जो। वा। छेई कतो भी। मार के म टीकाकरण कोनी करो बा। हा। भगवान छ जाणजो, छाणजो, पचच माणजो भाई। हा। भगवान छ, म भगवान छेई करन केरोच कोनी। वा, वा, वा। हा, हा। मन वो पारडामा घालोच मत। तमेन जर भगवान दकाळेर छ तो, ये लाईनेम आताणी न हमार छचापरून भगवान दकाळो, शाळा शिकाय शिवाय उंदून दुसरो पर्याय छे। छेनी, छेनी। पर्याय छ काय महाराज? हा, हा। जर शाळा न शिकाय, हा, नोकरी न लागे, न नोकरी शिकतो धंदो करन बी खातो आयेनी। हा। आणि हमेन भक्ती मार्गेन जर लगाड दिने, तो? हम काय बुमडी मार्या काय हो? हा। कोनी काय? वा। अबे महाराज लोक भक्तीर मार्गे लागत, इंदूर छचापरून ज्ञानेश्वर पारायण मंदिरेमा राम, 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 राम करेन बसार देव। हा। काय करेन शाळा मेळ? वा। कोनी काय? हनु छे बा, हा। हम तमेन टीका कोनी करे। आपण महाराज, महाराज लोक जो आता बोलणारे छा, अरे आपणच अज्ञानेम छो तो समाज काय करेवाळो छ? वा रे वा। कोनी काय? हा। मग महाराजांन भांडोच कोनी, फक्त हानू हानू करच बा कतो डिलेप लेलदो। अन मन हानू के डावे मनक्यान शब्द आगाऊ बोले लागो। बोले। बरी काई? हानू छे महाराज। हा। म हार एर माई देखो तो कतरा शिवाय, एर शिवाय, वर शिवाय बोलो नी। ये काई धर्म छ काई तमारो माळकरी रो महाराज लोकूरो? वा, वा। कोनी काई? अरे हानू छे, समजान दो, आंगेर मनक्यान समजान दो, एर गळे मंगळसूत्र छ काई कच। कोनी काई? हा। मंगळसूत्र कतेर लाय बा? मंगळसूत्र म्हणजे काई? वा। माळकरी म्हणजे काई? हा। कोनी काई? माळकरीरो एक उदाहरण छ। गळा घालुनी तुळशी लाकडे, वा। शेजाऱ्याकड पाही वाकडे, हे काय भवतरतील माकडे. तुकडोजी महाराज केरो, म कोनी केरो, मन वांदर केवाळो माळकरी म्हणजेच. वा। बरोबर? हा। येन काई समजेच नी करन कच नी, मन काई कळेनी के दिनो, ठीक छ, माने, मन समजालं नी। म माळकरी छे, हा। म भक्ती करावं छे, समजालं नी। पण तोन बोलेन काई अधिकार छ बा? वा, वा। करन मन केर छा। हा। देव आयेनी, देव जलमेनी। भगवान, भगवान केनी दिखायेनी। शाबास। भगवान, भगवान केनी दिखायेनी। ए भगवान देव छे, देव भगवान छेनी। हा, हा। पाणी आबोट पाणी दोई अलग छनी। बोल, बोल। येन ज्ञानी मानव जाणल छनी। आयेनी देव जलमेनी। भगवान, भगवान केनी दिखायेनी। हा। भगवान, भगवान केनी दिखायेनी। ए भगवान देव छे, देव भगवान छेनी। वा, वा, वा। पाणी आबोट पाणी दोई अलग छनी। बोल, बोल। येन ज्ञानी मानव जाणल छनी। देव आयेनी, देव जलमेनी। शाबास। भगवान, भगवान केनी दिखायेनी। भगवान, भगवान केनी दिखायेनी। हो, भगवान देव छे, देव भगवान वेनी। वा, वा। पाणी आबोट आणि पाणीर माई फरक छनी। हाव। आबोट पाणी जो लाखाचा महाराज, हाव। आणि ऊच पाणी टोकळेम रच। वा रे वा। ऊच पाणी वावडीम रच। हाव। कोनी काई? पण देवेर पूजा करत ना, आबोट पाणी ला, आबोट पाणी मानी, या पाणी काई वावडीरो पाणी सार। हा, हा। काई? वा रे वा। वावडीरोच पाणी छनी। हाव। पण तमेन पाणी, पाणीरो फरक करीन भगवान काई कळेवाळो? वा, वा, वा। कोनी काई? हाव। सबका मालिक एक है। एक है। सबका मालिक एक है। एक है। हाव। करन मन केर छा। छोरी आपण गीत बोलगी। काई? वाया करे टाइम प्रिया। हा। कोनी काई? तोन मनाची दियाई छाये। तोन मनाची दियाई छाये। धन मन वाटे पाडूबागो। वा वा। तोन मनाची दियाई छाये। धन मन वाटे पाडूबागो। तोन मनाची दियाई छाये। ए धन मन वाटे पाडूबागो, तोन मनाई छाये। धन मन वाटे पाडूबागो। हो, हो। ज्ञानेश्वर, डपडा दुखाय थोडीशी। कोणत्याच काय देख। छोरी गीत बोलरी छ गोरमाटीर। काई गीत बोलरी छ? हा। हे तोन मनाची दियाई छाये, धन मन वाटे पाडूबागो। तोन मनाची दियाई छाये, धन मन वाटे पाडूबागो। तोन मनाची तन मन वाटे बाडू बागो, मनाती आई जाया। तन मन वाटे बाडू बागो। वा भाई वा, भाई वा। हाल। तन मन वाटे बाडू बागो, तन मनाती आई जाया। तन मन वाटे बाडू बागो। तोन मन चिटी आई छे, वेतडूरो हुबो भरोसो। वा। ये छोरीन येर सोबत वाया करेर छ महाराज। हाव। अन छोरी कच की हुबो भरोसो। शाबास। कुण नांदेर ओर सोबत? हाव। नांदिये काई? हा, हा। गोरमाटी संस्कृती बोलरो छू। वा, वा, वा। कोनी काई? हाव। छोरी केरी छ की वेतडूर हुबो भरोसो है। हाव। पण या केर पर भरोसो छे? हाव। के पर भरोसो छे? के पर? ये लेरिया पापा को भरोसो है। हाव। लेरिया पापा को भरोसो है। तन मन वाटे बाडू बागो। ए लेरिया रो पापा को भरोसो है। ए तन मन वाटे बाडू बागो। तन मनाती आई जाया। ए तन मन वाटे बाडू बागो। तन मनाती आई जाया। शाबास। तन मन वाटे बाडू बागो। हो, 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 प्यारे भाइयों, वेतडो भरोसो छे ई छोरीरो, लेरिया पर पक्को भरोसो। वा, वा, वा। आज भी वेतडो निकळो तो ओर लारे लेरिया भेनोईन करच। हाव। कोनी काई? वा। वो लेरिया जो वाट दकाळच, हा, जो ओर लार लार वेतडो नवळ करतो जावच। जाव, जाव। कोनी काई? हाव। जावे संता मागे मागे, जावे संता मागे मागे। वा। कारण संतेर लार जावू लागच। हा। जना आपणेन दिशा वो दकाळच। हा। जना भगवान कळच महाराज। वा रे वा। हा। जना भगवान कळच। भगवान असो तसो छे। एक फेरी बोल। राम नाम तो सब कोई कहे ठाकुर और चोर। शाबास। जिस नाम से ध्रुव प्रहलाद तरे वो नाम कुछ और। हाव। कोनी काई? वा। तो भगवानेर नाम कुणसो लिदर वोती कु तरगे बा? हाव। कोनी काई? ये आपणेन केणु लागे। राम नाम तो सब कोई कहे ठाकुर और चोर। वा। जिस नाम से ध्रुव प्रहलाद तरे वो नाम कुछ और। हा। के ओर नामेती ध्रुव प्रहलाद तरेवाळो रे, ई नाम अलग छ कच। कोनी काई? हाव। अन राम राम आपण राम होय कोनी जे रांगेर आपण लेते आरे छा। हाव। पण आपणेन खसोड दिने एवढी। हाव नी। कलम करना के हो, कलमेर झाळ लगाड दिने अन आपणे दिशा बदला नाके। वा, वा, वा। कोनी काई? हाव। अरे हमनेन अधिकार कोनी वेतो, हम नानक्या से छच्या पर रमते ते जना चारी वडीन बसारदा महाराज छच्या पर अन गोडा करला हातेर माई अन वोन केदा गदेक मुसळी गत को पडिये, होटो परन देख देर माकडेम पडिये। हा। हमेन अधिकार होटो आयरो। वा, वा। तोच कोनी। देखेरो वेतो कोनी करन हम आंधळी खागे। हा। प्यारे भाइयो, आपण बोलूच कर्या, बोलूच कर्या, काई जमेनी। कारण आज ढिंगच्या ढिंगच्यार माई जरा ज्यादा लोकून करमच, हमारो ज्ञानेश्वर महाराज जरा ज्यादा ढिंगच्यां करच। कोनी काई? अन मन वतरा काई ढिंगच्यां मार वय चले कोनी। मै ढेर वती पर खूप नाच मेलूच, पण अब नाचणो वेई नी। वेई नी अब। कोनी काई? हा। म अतरा बोलता मार भजनेन रजा लूचू, कारण भगवान अलग आणि देव अलग, आणि येरे माई आपणेन काई प्रबोधन करेर छ समाजेर आंग कु लायेर छ, ये टांडेर माई गोर शिकवाडी, गोर सेना आणि आपण नायक कारभारी, ये टांडेर माई शेत छ, ये टांडेर माई एकीती चालरो छ, ई म 10 जागा जान कियूं। कारण खूप बढिया लोक छ, हानूच कार्यक्रम करते जाव आणि हानूच नाचेवाळे महाराजेन बलाते जाव। हा, कोनी काई? तो आपण पब्लिक सदरती है। सद्गुरुनाथ महाराज की जय। हे भरवा।